एगो ऐसन घर जेकर छत से पानी चुवत है, देवाल मन फैट जाथे, नीचे एकर पाका मन फूट जाथे। ई घर कर नाम देवल गलक चाय सुंदरी। नमस्कार जोहार सबके। ई बात है कि 2020 का जब ममता बनर्जी को चाय सुंदरी घर योजना लेके आवेला। ई योजना का मकसद रहेल कि 370 से ज्यादा बागान मन में tea garden worker मन के चाय सुंदरी घर मिलोक। जे आदमी मन कच्चा घर रहेन, झोपड़ी घर में रहेन, से मन के पक्का घर देवे कर वादा करेला ममता बनर्जी को। ई घर में रही दुगो bedroom, kitchen, toilet और एगो बारंडा रही। जे घर का साइज रही 394 स्क्वायर फीट। साथ ही साथ इकर में पानी का सुविधा, बिजली का सुविधा और रास्ता अच्छा रही कही के ममता बनर्जी को वादा करेल कि इकर बजट जे रहे 500 करोड़ रहे। 3 लाख से ज्यादा आदमी मन के घर दे कर वादा करल रहे, वो भी 3 साल कर भीतरे। कालचीनी कर एगो न्यूज आवल जेकर में चाय सुंदरी घर कर छत से पानी चुवत है, देवाल मन फट जाते, नीचे कर पाका मन फूट जाते। जे मन हुआ रहत हैं मन के बहुत दिक्कत होएला। सरकार जब ई स्कीम लेके आवेल तो बहुत बड़े बड़े वादा करल कि घर गो रहे के लायक रही के। सरकार को जब वादा करल तो आदमी मन के लागल कि वो घर रहे के नियर है, लेकिन रियलिटी में कुछ और रहल। ई घर एगो बॉक्स नियर है, इतना छोटका घर है। बहुत सारा आदमी मन ई घर में रहे के नहीं खोजतन। एकर बहुत सारा कारण है, एक एक करके हम इस सारा कारण के जाने कर कोशिश करें कि नंबर 1 जगह। ऐसे जगह में घर देवल जा है जे गांव से बहुत दूर है। साथ ही साथ उमन के ना ही पानी का सुविधा देवल जा है, ना ही बिजली का सुविधा है, ना ही रास्ता का सुविधा है। और एकर कारण कालचीनी, लंकापड़ा, ढेकलापाड़ा जैसे जगह में घर तो दे देलक, लेकिन उ घर के घर बनाए के लेकिन बेसिक चीज कर बहुत ज़्यादा जरूरी है, जैसे कि पानी हो गया, इलेक्ट्रिसिटी हो गया। साथ ही साथ कुछ रिपोर्ट से भी पता चलल कि लंकापाड़ा में तो घर बने से पहले ही हुआ कर चाय सुंदरी घर कर ग्रिल मन के तोड़ तोड़ के ले जाते हैं। और इकर में पॉलिटिकल एंगल भी देखल जाए, जैसे कि जे गरीब है उके घर मिले के चाहिए, लेकिन इकर में भी राजनीतिक एंगल देखल जाते। जे पॉलिटिशियन राजनीतिक से जुड़ल है सही मन के चाय सुंदरी घर मिलते, जे रियलिटी में जे गरीब है वो गरीब के तो घर मिलबे नहीं करते। और इकर में डीएम और लेबर डिपार्टमेंट को एगो रिपोर्ट निकला, जे मन tea garden worker का ना लगन से मन भी कागज पत्र बनाए के चाय सुंदरी घर लेवत हैं। जे गरीब है जे ई चीज का हकदार है से के ई घर नहीं मिल के वो राजनीतिक जे मने पॉलिटिशियन मन से जे मिलन जुले ना से मन के ई घर देवल जाते। ई घर का एगो मकसद रहे कि जे झोपड़ी और जे कच्चा घर का आदमी मन के पक्का घर देव कही के। बात ई है कि जे मने एक जगह में 100 साल 150 साल से जे रहत रहे उ जगह से उ मन के हटाल जाते। लेकिन ग्राउंड रियलिटी है कि आदमी मन बहुत सारा आदमी मन ई घर के नहीं लेवे खोजत हैं। रीजन है कि चाहे सुंदरी घर जे मिलो थे उ घर कर और उ जमीन कर मालिकाना जो पेपर है वो पेपर उ मन के नहीं मिलो थे। रीजन है कि गांव से बहुत दूर है, काम से वापस घर जाए और घर से फिर काम आए बहुत ज़्यादा दूर पड़ा जाएला। ऊपर से ऐसे ऐसे जगह घर बना देहन जे कब्रिस्तान रहे एक समय में, वो कब्रिस्तान कर ऊपर घर बना देहन। दूसरा है कि नदी किनारे सुनसान जगह में घर बना देहन जहाँ चारों तरफ जंगल झूड़ बना है। आदमी मन इसने करते करते ई प्रोजेक्ट में जितना खर्चा होला एखन 50% खर्चा हो चुके पैसा, जैसे कि 500 करोड़ का बजट रहे, लेकिन एखन तक ले 4 से 4,500 घर रेडी हो चुके हैं, जहां प्रोजेक्ट का आधा पैसा खत्म हो चुके है। लेकिन ममता बनर्जी को 3 लाख घर कर वादा कर रहे। साथ ही साथ ये देखे जाए से ई एगो जुमला है के कोनो ई रियलिटी में ई चीज हो नहीं सकी, काले कि एगो घर कर बजट रखल जा है 5,43,000 और जबकि 3 लाख घर दे कर वादा करल है। बजट है के 500 करोड़, इतना में वो चीज के पुगाए नामुमकिन है। सबके घर नहीं मिली, ई सिर्फ एगो जुमला बन के रह गया। चाय सुंदरी घर योजना पूरी तरीका से फेल तो नहीं होला, लेकिन 50 से 60% आदमी मन ई घर के लेवे से साफ इनकार कर दिलन, काले कि हुआ बेसिक सुविधाएं न के। सरकार ई स्कीम लाइन रहे ताकि जे tea garden worker मन कर जे घर रखे से मन के घर मिली के, लेकिन रियलिटी में ऐसा घर बनाए के जे बजट है के वो बजट कर अनुसार 5,43,000 जो बजट रहे उकर में लेकिन कुछ कॉन्ट्रैक्टर मने ई बात के साबित कर देवन कि 5,43,000 में जे चाय सुंदरी घर जो मिलत है उकर से बेटर घर मिले सकता। घर जे बनोते ई एकदम खराब क्वालिटी कर सामान मन इस्तेमाल करल जाते जे समय से पहले ही खराब हो जाए। ई घर के सोच के बनाल जा रहे कि कम से कम 10 से 20 साल चले के, लेकिन ग्राउंड रियलिटी ई है कि ई घर को कम से कम 3 से 4 साल में खराब हो जाए। काले कि घर एखन जब दे है एखने से घर यदि फूटे चालू हो गया, देवाल मन चटको थे, टीना से पानी चुओ थे, तो आने वाला फ्यूचर में जाए के 3 से 4 साल बाद में पूरा खराब हो जाए। तो कहीं ना कहीं सरकार गो ई पैसा के बर्बाद कर दिलक। ई प्रोजेक्ट पूरी तरीका से फेल हो गलक। जितना आदमी के अनुमान करके घर देवे कर वादा करल जा रहे, उके तो बाद में मिली, पहले जे मन के मिले उ मन ई चीज से संतुष्ट न कन कि ई घर गो रहे के लायक है कि। मैं बस यह बात कहे के चाहूँ कि 500 करोड़ कर बजट है कि और 3 लाख आदमी मांगे घर देवे, ई एगो जुमला बन गया। काले कि रियलिटी में ऐसा होए नहीं सकी। बजट इतना कम है और इतना ज्यादा आदमी में घर देवे की। एगो घर कर प्राइस है 5,43,000 बनाइक में।